आठ घड़िय दिन बीती गईल बरुआ भूखाइल बाट। अरे कहाँ गईलू बरुआ के मैया त बरुआ भूखाइल बाट। आठ घड़िय दिन बीती गईल बरुआ भूखाइल बाट। अरे कहाँ गईलू बरुआ के मैया त बरुआ भूखाइल बाट। आवताड़िए बाबू आवताटी लडुआ बनावताटी। बाबू करत रहली पापा से मिलनवा त बरुआ भूखाइल बाट। बाबू करत रहली पापा से मिलनवा त बरुआ भूखाइल बाट। आठ घड़िय दिन बीती गईल बरुआ भूखाइल बाट। अरे कहाँ गईली बरुआ के चाची त बरुआ भूखाइल बाट। अरे कहाँ गईली बाबू के चाची त बरुआ भूखाइल बाट। आवताटिए बाबू आवताटी लडुआ बनावताटी। बाबू करत रहली चाचा से मिलनवा त बरुआ भूखाइल बाट। बाबू करत रहली चाचा से मिलनवा त बरुआ भूखाइल बाट। आठ घड़िय दिन बीती गईल बरुआ भूखाइल बाट। अरे कहाँ गईली बरुआ के भाभी त बरुआ भूखाइल बाट। अरे कहाँ गईली बरुआ के भाभी त बरुआ भूखाइल बाट। आवताटिए बाबू आवताटी लडुआ बनावताटी। बाबू करत रहली भैया से मिलनवा त बरुआ भूखाइल बाट। बाबू करत रहली भैया से मिलनवा त